देख ले, कीचड़ मचा रख्या है। हजार बै न्यू कह ली, मखा इस बगड़ में ईंट बिछवा दे, ईंट बिछवा दे, पर ना। सारे घर में ढूंढ ली, तेरा यो काम पूरा नहीं होया इब तई। के करूं तै? दो दिन का तो गोबर पाथ कै आई, काल इसा भूंडा जाडा पड़ा था, ओस पड़ रही थी गोबर पे, हाथ ठरे थे। इब पाथ कै ना आई हूँ, इब झाड़ू काढण लाग रही हूँ। और दो चार काम और बता दे जो ना करे हो। तेरे बेरा कोन्या, सारी रात का पाणी पै जा रहा था। तो तू पाणी पै जा रहा था ना, तो घर में ठाली मैं भी ना बैठती, सारा दिन डांगरां में लागी रहूं हूँ। एक तो इतने डांगर बांध रखे हैं, सिर्फ दूध दूध की एक सै और सारे मूत के हैं। हाँ तो फिर के चाहो तू, डांगरां ने बेच दूं, घर में ठाली बैठी हो आराम तै वैसे, क्यों कामचोर बन रहे हो? मेरा ना तड़के तड़के दिमाग पजल ना करे, मैं बहुत घणी थक जा हूँ। मेरे पै घर का काम नहीं होता, फिर घेर का काम नहीं होता कि मैं ऊपर तै फिर तेरे ये ताने। ना, तेरे में दिमाग सै, है, जो खराब हो जा है। अरे तड़के तड़के मन्ने भी चा पाणी चाहिए है, वो भी टाइम पे ना मिलेगा तो मैं क्या करूंगा? हाँ, तो घेर में चा पाणी सै के, घरां जाके बहुआं धोरै बनवा ले चा पाणी, नहा ले। अच्छा। तत्ता पाणी घलवा के। ये बहुआं तै कहूंगा मैं जाके, तन्ने शर्म आ थोड़ी बहुत। अरे मेरे काम तो तू ये करेगी, अक जाके उनके सिर हो जाऊं? ठीक सै, मैं कर दूंगी, फिर शांति भी रख्या करें। इसा तत्ता तावला नहीं होया करते जुकर तू हो रहा है, सब्र का इम्तिहान लेण लाग रहा है तू। शांति वाले काम तू कर दे सै ना, टाइम पे काम कर दिया, सारे कहने की जरूरत ना पड़े तेरे ते। हाँ तो बाबा आज पाछा लोटा लेके खड़ी हो जाऊंगी बारणे आगे। ठीक सै, तड़के आओगा ना, तेरा आरता कर दूंगी, तत्ता पाणी घाल दूंगी नहाण नै, चार रोटी दे दूंगी, बस। न्यू ना कहता मैं, अक आरती की थाली लेके मेरी बाट देखे जाया करे। अरे टाइम पर रोटी टूक का मिल जाए, वो ही बहुत सै मेरे खातर ते। ते रोटी घाल के घेर में ल्या दूं के, अगर तई दो डंग धर लेगा, हैं? क्यों इतने कटिए तारया करे? गाम सुणै है, तड़के तड़के जो तू भाषण दे है, बकस दिया कर किते तै, किते तै इज्जत राख दिया कर। न्यू तो मन्ने बेरा है कि तेरी नजरां में मेरी इज्जत कोन्या, पर थोड़ी सी राख दिया कर। बहू बेट्यां का घर है यो, जब तू इज्जत ना करेगा ना मेरी, तो बहू बेटे भी इसी करेंगे। इज्जत के काम करया कर करवाण के। चाल कर रोटी घाल दे, मन्ने और काम भी बतेरे सै, सोसाइटी में खाद आ रहा सै, वो भी लेणा सै। अच्छा। हाँ। सारी उम्र होगी मन्ने तन्ने कमाते ने। पूरी कर आऊं, किस ना दम छोड़ आऊं? छोड़ दे सुसरी ने, कर लेगा कोई। ए, ले, छोड़ दी। तेरा भी दिमाग गुल्लू तो माइकी सा है नहीं, मैं तो इसमें रुपये घाल के भूल गया, खड़ा गए। कितने हजार? रुपये तो 30,000 थे। सुना के? आओगे एक बार बाहर ना? हाँ, क्या हो गया? उरै आ। आजा, आजा, आजा। हाँ, क्या हो गया? कोट में 30,000 रुपये थे, कड़ै गए? हाँ थे, मैंने ले लिए। फिर ये 3,000 क्यों छोड़ दिए इसमें? इनने भी काढ ले रे। के काम था, क्या खातर लिए हैं? 3,000 तो मैंने ज्यादा छोड़ दिए ना, मन्ने तो बस 30 ए का काम था। अर काम एक हो तो बताऊं, रसोई का सामान खत्म हो रहा था, हैं, माँ खातर सामान लेकर आना था, डांगरां खातर भी वा दवाई मंगाई थी माँ ने, वा लेकर आई, और मेरी भी चार साड़ी लेकर आई, थोड़ी महंगी थी। तेरा दिमाग खराब हो रहा सै के? ये बेफालतू के खर्चे ना गिणवाया कर मेरे ते। मन्ने नहीं बेरा घर में के आवे अर के ना आवे है। एक मिनट, ना, ना, ना। एक मिनट, एक मिनट। क्या की एक मिनट है? कौन सा बेफालतू का खर्चा करा? मैंने रसोई का सामान लेना बेफालतू का खर्चा है? मैं तो बताऊं, तू अपने हिसाब से ले, और तन्ने काढने जरूरी थे। और साड़ियाँ के करेगी? मेरी बात सुन, रसोई चलाऊं मैं तो सामान मन्ने बेरा ना, के चाहिए और किस बात चाहिए? और लिख के ना मेरे ते बता सकदी, मैं आप ले आऊं रे। हमेशा लेके अपनी दादागिरी ना झाड़्या करे, प्रधानमंत्री ना बण्या करे। आधा अधूरा लेके आओ हमेशा तू। हाँ, लेके आऊं। हाँ। घर देख के ना बरतूं, तेरे की ढाल कोनी। हाँ, फंसे उतने उड़ा दिए, फंसे उतने उड़ा दिए। पर म्हारे घर में क्या कमी है जो मैं घर देख के चालूं? फिर कमी ना तो नू उड़ाओगी, जब नुए उड़ाई गई ना, भरे के भरे कुएं रित जाएंगे। तो म्हारे खातर कमाता होगा ना, और ज्यादा सुख सुविधा हमने नहीं मिल सकती, फिर क्यों आड़ काले करे, टाल कर दे। थारी सुख सुविधा मेरे पै ना पाटै। अरे एक बात बता, कितनी साड़ी है तेरे पे? होंगी 10-20 साड़ी तो। फिर रोज भी बदल बदल के पहरे ना, जिब भी महीना वाला दिन नंबर आवा दूसरी साड़ी का। हाँ तो बावला आदमी तो नू बता, घर घर में पहरनी होया करें के, बाहर भीतर भी जाना हो है। और रहण दे, कितना तेरे वेलफेयर लाग दे। फिर कौन सा मतलब है तेरी बातां का? मेरी बातां का सही मतलब सै, बेरा तन्ने कितनी मेहनत तै कमाए जाए रुपये। तो वो मेहनत म्हारे खातर कर, और मेरी बात सुन ले, जब मैं नहीं खर्चूंगी ना, तो मैं इस ढूंढ में काम भी ना करूं फिर। और काम करण में सै कितना काम है, चार काम करो, पड़े रहो, म्हारे तै बूझ के देखो, ऑफिस में बॉस की सुनो, सब दिन उड़ै कुर्सी बैठे रहो, उस लैपटॉप का टक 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 करी जाओ। क्या पूछूं तेरी माँ की सुनूं, तेरे बाप की सुनूं, मैं तेरी सुनूं, सारा दिन काम करूं इस घर का। सुननी पड़ेगी, लुगाई जात सै, लुगाई जात का धर्म होया करे, घर के काम करना, ठीक, और तू इस घर की रहेगी बहू। अच्छा, तो ये तो जात धर्म पे आ गया के, हैं? मैं लुगाई जात सूं तो के नीच सूं मैं? मैं तेरा मुंह मार मार, हड्डी ना बतला कर एक तो। तू ना हड्डा, और मैं ना टूक छेद के दूं ना, जब ऑफिस में जाने जोगा हो तू, मेरे बिना कुछ ना है तू। फिर टाल कर दिया कर, बाहर खा लूंगा रोटी, जब तेरे यो दुख सै ना, अक सारा काम मैं करूं, तो इसा एहसान की मन्ने जरूरत भी कोनी। चार दिन में आंख पितला जाएंगी, एक हाथ के ना जीभ फेंक देगा, जब मन्ने काम करना छोड़ दिया तो। इस जुबान ना डांट ले, घणी चपर चपर ना करे, नहीं एक धोल का मैं तू फेंक देगी जीभ। आगी बात समझ में? और आइंदा मेरे कपड़े में तो जा रपिये रह जा, काढ़ ही नहीं लेगी। सही सलामत धर दिए, जड़े तो ठाए हैं उड़े। आइंदा मैं ठाऊंगा कोन्या, मैं काम करूँ ही कोन्या, अपने कपड़े भी खुद धोइए, अपना काम भी खुद करिए, कोई कदर ही कोन्या इस घर में मेरी। हेलो। हाँ। कित धक्के खा के आई है? क्या तो सवेरे पहले उल्टा बतलावे है, लासी लेके आई हूँ, धक्के खाण ने बता मैं कित काले चोर के चली गई। तन्ने तो मौका चाहिए, अक ओड़ाणे घर ते बाहरी हो जावे और मैं बाहर यारां ते मिलण जाऊं। देख देख, के बकवास करण लाग रहा, मुंह संभाल के बात कर लिया कर मेरे ते। जा अच्छा नहीं बोल सकता ना, तो भूंडा भी मत बोल्या कर। तेरी जो हकीकत है ना, वो बताऊं हूँ, वो तेरा आख्या गेल्या हूँ। अब तो कोड़ाणा घर ते बाहर लिकड़े है, बेरा ना पड़दा मन्ने। तने बेरा क्यूकर पटेगा, घर में रहे तो बेरा पटे। तू लिया कर जाकर लासी, फिर टिकड़ा गेला चाहिए इतना गोजे। मन्ने तो किमे कोन चाहिए, तन्ने चाहिए बहाना। मेरी गेला माथा ना मारे, मैं बताऊं, माणस हो जा। मैं तो माणस ही हूँ, तू इतना शक अच्छा ना होया करे, ठीक सै? मेरे ते तो को सूखे टिकड़ गिटे जांदे ना, एक और खोला बांध दे लिया कने ले, या तो नाटगी। अरे शक तो मेरा सच्चा है, घर में तेरा पां डटदा नहीं, बस बाहर की लागी रहे, कोड़ाणा बाहर जाऊं, कोड़ाणा बाहर जाऊं। काम खातर भी ना जाऊं के घर में, बस करे जाऊं। के काम सै, लासी लेनी जरूरी थी के? तो और कौन लियावेगा, मैं ना लियाऊंगी ते? अरे मैं नौकर छोड़ रखे तेरे इस घर में, मेरे आगे आगे काम करे हैं जो। से काला चोर पे मंगाऊं, तन्ने के खसिया इस बात है? हम बे काला चोर पे मंगाओ तो क्या होगा फिर, पानी गेला गिट ले टिकड़ा ने। तो सही कहूँ हूँ, किसे का ना मिले तो फिर क्या करे? मिल गई रे, व्यवहार रखेगा जब तो मिलेगी, जब व्यवहार ना रखेगा तो के गोबर में लगा तने। तेरा तो सारा गांव में व्यवहार सै, ठीक सै, तेरा तो बनाना हो व्यवहार है। मैं न्यू कहूँ घणा ना बोले, घणा ना बोले, पानी सर तो ऊपर जाण लाग रहा है। तो तू कम बोलण लाग रही है। मैं कम ही बोलण लाग रही हूँ, तू बुलवाया है मन्ने। शर्म तो तने कती नहीं आंदी लुगाई, जब लड़ांदी होड़ी, घर ते बाहर तो पां रोवे है, जुबान भी एक हाथ काटण लागी। अरे शर्म कर ले बीच में ना, बाहर आले कह हैं तो समझ में भी आवे, तू अपनी लुगाई पे अलम लान लाग रहा है। अलम साचे लाऊं हूँ, बाहर लेने तो मजा आओ ना, करना धक्के खावा है, चाहे न्यू है, अक या म्हारा बैठी रहे। और तू जब 24 घंटे अपनी भाभी का गू खाए जा, जब के मना होवे, कोने होवे ने? हाँ, तो मैं काम सर जाऊँ और मेरा भाई भाभी है, उनका जाऊँ, तेरे ढाल कोनी सारा गाम में गू खाए जाऊँ। हम बे, तेरे तो भाई भाभी हैं, मेरे लगे तो लकी है ना, मैं की एक चली जाऊँ तो तेरा आग लग जाए भीतर ते ही। और तू चाहे पूरे गांव में अपनी पूंछड़ी ठाए हांडे जा, जब कुछ नहीं होवे। अरे मैं मर्द माणस हूँ, तू सै लुगाई, शर्म कर ले। लुगाई सूं के स्टैंप लग गया कि मैं घर ते बाहर नहीं जा सकती। डट जाएगी। क्यों डट जाऊं? मानना कोई नहीं, एक बार कही होड़ी। काम कही मैं रोज की रोज सवेरे मेरा थप्पड़ मार दे। हट! बस करण लाग रही। कोई बनाती रोटी, बना ली अपने आप। कदे बना दे। अमित। माँ राम राम। राम राम बेटा। और ठीक सै? न्यू चाणचक क्यूकर, बताई कोनी। के बताऊं बेटा, थम ढंग तै रह लो तो मन्ने आणा तो ना पड़ा आड़े। ढंग तै रहण ना, इसी तो किमे बात भी कोनी। के बात हो रही है? बेटा, सपने तो मन्ने आंते कोन्या। काजल का फोन गया था, के कह दी तने इसी, सै कित वा? जाण ना कित जा थी, आड़े भीतर सै माँ। और छोटी मोटी बात कह दे, उससे पता फोन मिला दे, बता के बात है, चलो चलो मिला के लाऊंगा। चल। या बैठी मुंह फुलाई माँ, देख ले। काजल, माँ आ री है तेरी, बात भी ना करे। कितने बार बता ली मन्ने तेरे ते, मन्ने ले जा तू इस घर ते, बस मन्ने इस घर में और रहना ही कोन्या। इस आदमी ने मेरा जीना हराम कर रखा है, इतना शक करे पर। ना, छोटी मोटी बात मुंह फुला के बैठा रह के, हैं? इस घर में और तीसरा माणस कौन है थारे सिवाय? तो माँ, हर छोटी छोटी बात पे इतना कलेश करया करें के? इसने तो कती जीना हराम कर रखा है, जब ये हाथ ठा दे है मेरे ऊपर। बेटा, के कहण लाग रही है? के छोटी मोटी बात है? क्यां ती रोला करया करो? थम समझदार हो रहे हो और समझदारी ते घर बसा लो। इसी किमे बात कोनी माँ, मैं तो बतेरी समझदारी ते काम लूँ हूँ, पर इस पर जुबान कितनी लड़वा ले। थम कोई सी की बात नहीं मान रहा, वो उसमें इल्जाम काढण लाग रहा है, वो उसमें काढण लाग रहा है। बात क्यों रही, बात बता देगी। मैं बताऊंगी माँ, मन्ने तू बात बताने खातर तो बुला रखी है। इस आदमी ने मेरा इतना जीना हराम कर रखा है, सवेरे पहला मेरे भाइयां ने रोण लाग जाए। नू नहीं बेरा बीच मरने ने कितने भाई छोड़ रखे हैं, इतना शक करे है। जब लासी लेने भी चली जाऊं ना, आते नू कहेगा, "मिल आई अपने यारां तै, करे आई नू, करे।" बता, ये सुनूं मैं इसके बाद? तो वह क्यों जाओ घर तै बाहर, या नू बूझ ले एक बार इसते। क्यों? जेल में पैक कर रखा के मन्ने, चार दीवारी में बंद करे जाऊं, मैं बाहर ना जाऊं? मेरे में जी कोन्या, तू हांडे जा गू खाता बाहर जा मेरे। तो गालां धक्के खांदे क्यों हांडा, नू बता दे, घर घर जाके हांडा तो। हांडी मैं। चुप हो जाएगी एक बार, मैं बात करूं? बेटा, ये के बात सै, हैं? लुगाई जात सै, बाहर भीतर के तो काम करने पड़ेंगे। गोबर, कूड़ा, लस्सी लस्सी सब किमे लेण जाणा पड़ेगा। अर तू के छोटी छोटी बातां पर शक करया करे? आच्छी बात कोना बेटा ये। घर ना कोन रुकदा माँ इसका पां 1 मिनट भी। घर तै बाहर चाहे 24 घंटे रख ले, तो जी लगा रहेगा इसका। मन्नै तो इसनै नू भी कह दी, मैं तो लासी मांगण जाऊं ए कोना, खोला बांध दे, और या नाटगी, दूसरी की धार डोगी कर ल्यूंगी, तेरे भी नळ में किमे पड़ जागा, क्यों ना लेता? बता, सुण, नू बता, ये खोला बांध राखी है, कौन करे है इनका? या ही करती होगी। रोटी टुक कौन करे बेटा? या ही करती होगी। घर के काम या करण लाग रही, फिर और के चाहिए है तन्नै? गोबर गेरण चली जाऊं ना, जब भी इसका नू नळ में आ जाए, ओ रे बाहर चली गई, ओ मैं बाहर जाऊंगी जणू, इतने साल हो गए, इतनी कोन भाजी। तू जुबान नै डाट लेगी? मैं क्यां ती बुला रखी हूँ? तन्नै लड़ना था तो लड़ लेती। लड़वा तो माँ इस पे कितना ले, बता दिन देर तै, भाज जागी नू रही तो। किसी बात करण लाग रहा बेटा? मन्नै मेरी बेटी ते इसे संस्कार ना दे रखे जो गैर चालैगी या। माँ, मन्नै ले चल, मैं ना रहूं इसके घर में। देख ले, उठती बैठती ये ताने मारे, भाज जाएगी, भाज जाएगी। देख बेटा, ये बात तो तू बोल्या मत कर। अब या भाज के जाओगी, भाज के जाणा हो तो इब तै पहला चली जाती, म्हारे घर तै भाज जावे। तो बसा रही है ना घर। माँ बसा रही है, इसनै समझा भी दे, घर तै बाहर या क्यों जाओ, मेरे तै बताए, मैं घर तै बाहर जाऊंगा, मेरा कला कला घर तै बाहर हो लेगी। देख। ठीक है बेटा, तू ठीक है माँ, तू ठीक है, मैं मतलब मेरी बात सुन, एक ना तो बेटा देख खाली में खींचनी पड़ेगी, चाहे यो खींचे चाहे तू, और परिवार जब बस्या करे, समझी तू? हाँ, और माँ, छोड़, लुगाई मेरी की मरावे, आखिर में लुगाई ए बसाओगे ना, लुगाई नै अपणा एक उसमें कूणे में दब के रहणा पड़ेगा, ये तो कुंगर नू ए हांडेगा। तू इतनी समझदार रही, तू अपने आप ये बात कहण लाग रही है, लुगाई नै बसाणा पड़े, तू बसा क्यों ना लेती? यो जड़ै कह उड़ै चली जाया कर, जुकर कह ना उस बळ रह ली। इसका तो यो कहणा है, तड़के उठ, चार दीवारी में रह, इसमें हाग, इसमें मूत, इसमें पो, इसमें खा। बेटी, लुगाई नै अपनी छाती में मुक्का मारना पड़े सै। एक टाइम पर कोई चीज ना मिलेगी, हैं, तो मर थोड़ा ना जाएगी, जिंदगी नुआ चालेगी। या बात तो मैं इसनै समझाण ला रहा हूँ, पर मेरी बात तो मानदी कोनी। बाहर नणदी देख कितनी जिद्दी लाण ला रही तेरे गैल भी। ठीक सै माँ, तैने अच्छी तरह या बात समझा जा, आज के बाद अपने कोई सी रिश्तेदारी में भी लेकर जाओगा ना, तो भी कोन जाऊं। बेटा, तू भी घणी जिद्दी ना लाया कर। ल्या, तेरी माँ तै और मिल आऊं, आई आई। के करेगी माँ जाके नै? जै के माँ के मकाम की हो, तो सारा घर ए ना बस जा। फालतू नहीं, बड्डा तो नू नहीं बोल्या करते, समझ में आई? संस्कार नू दिख्या कर माँ, देख ले। ले, मैं जा सूं। यो नू मैं कै ताने मारे है ना, यो नू मैं कै ताने मेरा। रुक जाओ, रुक जाओ, धरती पे पां टेक लो। तो तेरे कहने के लक्षण देखे ये। तेरे लक्षण है रे, उननै कौन देखेगा? तेरे तै आगे पाछे कोन है कोई। काजल। तेरे को समझाणी है कोन? काजल। मैं तो बतेरा समझदार सूं। ये। अरे मैं कोन है। चल रे, यो के करा है? अपने घर आ जाऊंगी और क्या करूं? क्यों? और आड़े रह के क्या करूं? रोज अपनी जात पिटवाऊं। तो घर आ जाए, बस हो जाएगा सलूशन। हो जाएगा ना, मैं आड़े ना रहूंगी तो ना खर्चा होवे मेरा सूट साड़ी का, मेरा खाण पीण का, या फिर और घर का, सारे रुपये बच जाएंगे इनके। ठीक, ये करोड़पति बन जाएंगे, अंबानी की टक्कर में बैठेंगे ये मन्ने घरां भेज के। अच्छा, फिर तो मैं भी चालूं, फिर घणे जुड़ जाएंगे। अब नहीं। तू क्यों जावे? मैं भी तेरी गेला तेरे घर चाल पड़ूंगी, म्हारे घर के तो वहाँ ओटा कोन्या, ये तेरे घर के। मजाक मत ना करे माँ, की बात समझ में, पहले दुखी हूँ। मैं भी घणी दुखी हूँ। क्यों? तड़के गाल सुणन लागू हूँ, सांझ हो ज्या है, पै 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 पै, भेजा कती इसा कर दे हैं, सांझ तई रहता दे है। न्यू है, थोड़े दिन तेरे घरां चाल पड़ूंगी ना, तो और सा मन हो जाएगा, फिर उड़े तेरा भी जी लाग जाएगा, दोनों एक से हो जावांगे। अब नहीं, एकली ना भेजूं। बेशक चाल माँ तू घरां, बाकी इस ढूंढ में तो मन्ने रहना कोना। एक बात बता तू, कौन सा ऐसा काम है जो मैं ना करती और बहू ने करना चाहिए, फिर भी कोई गुण स्यान कोना। सीधा नू कहवे है, मैं तो बाहर कमा के ल्याऊं, तन्ने के बेरा रुपया चीज के हो? क्या था भाई माँ, रुपये तो सबकी मौजा है, मेहनत कुछ भी कोना। इनका तो वे जा है, पर न्यू बता दे मन्ने, घरां जाए पाछे ये सुधर जाएंगे? अरे छाती पर रवांगे, कम से कम न्यू तो दिखांगे अक आड़े सां। इनका के है, ये तो चाहवे हैं अक हमने और कोई ना दिखे, बस हम रवां। हाँ, मन्ने न्यू बेरा है, म्हारे जाए पाछे इनका आंख्या में डीड आ जाएंगी। क्यों? जब आप रोटी पोवेंगे, आप लत्ते धोवेंगे, आप खावेंगे पीवेंगे, तो बेरा पट जाएगा अक लुगाई की कीमत के हो है। लुगाई की कीमत तो जब जाणे ने, जब लुगाई ने लुगाई जाणे। नू कहे, घरां पड़ी ठाली रहे, दो काम है, ये नहीं बनते तेरे पे टाइम पर, और मैं दो काम इस ढूंढ में। बेटी, एकले तन्ने कहते हो ना, तो मैं छोरे ने समझा ल्यूं। गले मैं भी तली जा हूँ, कम से कम मन्ने देख कर रह ले। अरे जिस बंदे गेला मन्ने 30 साल हो गए, तो तू इतने दिन में छक ली? 2 साल में हाथां में आटण पड़ ली, और इन्हें गुण स्यान कोन्या। अच्छा, काम की बात सै ना, तो काम सारा मैं कर लूंगी। पर तन्ने किते नहीं जाना। माँ। दूसरी बात या, अक जा हम चले गए ना, तो आड़े लोग तमाशा देखेंगे। इनने के भाई, नू बता नै, इनकी मरोड़ कड़े टूटी, काम चाहे तू कर चाहे मैं करूंगी, इनने के बेरा पाटा काम का। हमने इनकी मरोड़ कोन्या तोड़नी। तोड़नी है भाई माँ, इब तो पक्की हो ली, इब तो या मरोड़ तोड़ूंगी, बराबर मैं कमाऊंगी, बराबर मैं, और फिर बताऊंगी इसने पैसा कुकर कमाया जाया करे। तो मैं न्यू कहूँ, तन्ने कित्ते कोनी जाणा, ठीक सै? जे तन्ने न्यू चाहवै है अक मेरी सासू की इज्जत बणी रहवै, म्हारे दुश्मन न्यू बाट देखण लाग रहे हैं अक इनका कद बांगड़ बाजै। अर मन्ने इतने साल हो गए, न्यू कोन्या काढ़े, हंस के न्यू काढ़े हैं, अक उनने मैं ये बात देणा ना चाहती। माँ, जब गौर ते देखेगी ना, तो अपने दुश्मन तो सही मायने में अपने आदमी ही हैं। और तू इस शर्म में पड़ी आड़ै, अक पड़ोसी के कहेंगे, फलाणी के कहेगी, वह कुछ कोन्या कहवें, दो दिन भौंकेंगी, पर वो सोच कर तन्ने पूरी जिंदगी इस नरक में काट दी। मेरे पे कोन्या काटी जा, के तो इन्ने सुधार दे भाई माँ, तेरे पे होता हो तो, और जब नहीं होंदा उन्हें, तो मैं इस घर में एक दिन भी ना रहूं। जो लुगाई की इज्जत ना करते ना, तो बण जा मर्द, ले ले टक्कर, ठा ले जेली और कर दे पटमेली। देखी जागी, मैं तेरी गेल्यां हूँ। इब सुणा कोन्या, सुणावांगे। देखे कद बाबू को आग स्यामी आंदे डर जा। बेबे, वो तो डर लग गया है, घणा तेज बोल। मन्ने कुटवा देगी फिर तू। ना, ना, नू तेरी गेल्यां खड़ी हूँ। जब सासू बहू कट्ठी हो जाए ना, उस घर में फिर किसे की ना चाल्या करे, सासू बहुआं की चाल्या करे। या बात समझ में आवे है? ठीक सै। ये न्यू सोचे हैं ये न्यारी न्यारी है, हम इनने एक होके दिखावांगे और फिर देख इनका क्यूकर आगा ल्यां हाँ। तेरे ती किमे कहवैगा तो मैं खड़ी हूँ, और तेरा बाबू मन्ने किमे कहवै तो मैं खड़ी हूँ। झांसी की रानी बन जाइए। ठीक सै, ले। ठीक सै ना? ले, कोना जानती। झोले ना ठा के ना अलमारी में धर दे, और या जाण की धमकी बार बार मन्ने मतना दिया कर, समझ गई ना? बोरी में घाल के ना, इस में घाल दूंगी तन्ने बेड में। जी तो मेरा भी ना करदा, उड़ै तन्ने बेरा मेरी दादी किसी कलियारी सै। मन्ने बेरा है। अर बेटी, कोई भी इंसान होया, लुगाई जात अपना घर छोड़ दे है ना, फिर पाछे किमे ना रहता। हमने पीहरिये कै दिन डाटेंगे, न्यू कह देंगे, "हे भगवान, या और बोझ बन गया।" दो दिन में न्यू कह दे, काम खुंडा म्हारा। बेरा तो तन्ने सारी बात का है, वो टंगर ले है, जागी किसका है? चुप चपाली आ जा, सड़ दिन बारना है। और सा घर कोना मेरा तो, ना यो और ना वो। ना मेरे पाँच पाँच। आ गई। बैठ जाओ थोड़ी हाण, जाडा हो रहा है। ए, सुनो। चौधरण। राम राम जी। राम राम। ठीक हो? हाँ, कति सही सां। ए शालू, शालू, ए बेटी, दो मुड्ढे लाइए। और ठीक सो ना? ठीक सूं, बस। क्यूकर गेड़ा मारया जाड्डे में? के तबीयत खराब सी चाल रही थी, अर क्यों गेड़े मारती हांडूं, बुलाई थी जब आगी। फिर आ जावे, जब बीमार हो रही थी तो दवाई लेनी थी ना। के नू वो बात सै के सुख शांति तै आ री सूं मैं आड़ै। क्यों, के बात हो गया? चाची आ रही इसके। हाँ। राम राम चाची। राम राम। ठीक सै बेटा? हाँ, ठीक। खुश रह, खुश रह। ले। चक्कर मार रहा। ले। ए, चक्कर तक बस। आगे बेटी, चा पानी बना ले। हाँ, बना। चौधरण, तेरे छोरे ने बुला रखी सूं मैं। वो तो छोरी ने कती टिकण नहीं देता। अच्छा, इब के कर दिया? अलबत्ते ये भी लहू पी रहे हैं कती जम्मा। चौधरण, नू कहूँ थी, गेड़ा मार दिया कर, समझाया बैठा कर ने, तो सुख तै वे भी रह लेंगे। मन्ने भी भाज भाज कर ना आणा पड़ै आड़ै। एक बात बता, जो समझाइए मानना है, तो आड़े तो झोला झंडी ठा के थोड़ी ना जा थे, और मैं के काढ़ कर राजी थी, पर मेरा भी न्यू थी किते न किते दिमाग में, अगले न्यारे होया पाछे कर खा लेंगे। चौधरण, इनका बाबू भी इसा ए है, ठीक है, वो भी सारे दिन कां कां करी जा है, ये छोरे धोरे चली जा, वो एक आधी इसी कच्ची मंदी बात कहवा है, फिर तो साची है, राम की सूं जाण न जी ए कोनी करता। समझूं हूँ चौधरण, औलाद इसी बात कह दे तो वे भीतर लाग गए कती, और बात गला वे याद आए जा। पर चौधरण, नू देखण है, छोरी ने तो किते सीत लेण जा है, जब बे टोकै है, शक करे सै, या के बीमारी पाल रहा सै वो दिमाग में, हैं? इसी भाजै है तो वो घर ते ना भाज जाती, वो इब एलम टेकण लाग रहा है उस पे। और भाजै है तो इतने दुख क्यों सहन करे थी? इब तो पहले चली जाए। मेरी बात सुन, बहू ने कह दिए अक एक बार मेरे धोरै आ जाएगी, मैं समझा दूंगी। इब देख, हम तो समझा सकां हैं, बोडोड़ बड़का का मार तो सकते नहीं। इब देख चौधरण, तू भी बराबर की है, समझदार सै। हाँ, बेटा ने, तेरी बेटी ने सासू ससुरा का दुख हो ना, तो तू हमने आके चौधा बक, इब धणी बीरां का। चौधरण, तेरे बारे में तो कोई कमी ना काढ़ती वा, हैं? तेरी तो सारी बात ऊपर रखे है, अक माँ इसी है, माँ इसी है। पर ये छोरे किसे सैं, ये के खा के पैदा कर रखे सैं, जो एक बात ने भी ना सुलटन देते हैं, एक सुलट जाए दूसरी खड़ी कर दे है। ये तो चौधरण गू खाणी है सैं, ये ना मानते किसे की। जब तक न्यारे होकर बैठ जा, फेर इन पर होता नहीं किमे। न्यू सोचै है, न्यारे बैठ्या नै माँ बाप दे दें। इब तू एक बात बता, जिसके घर में खाऊंगी, रहूंगी, तो वा भी न्यू सोचेगी ना, अक उड़ै जाके बैठ ज्या है, म्हारे घर तै ले जा ले जाके उसका भरण लाग रही है। इनका यो भी तो दुख सै, ना तो माँ, ना तो सारे बालक एक से हो हैं। ये वा अपनी देसी कहावत, अक जिसकी खाओ बाकली, उसके गाओ गीत। चौधरण, सारी समझूं हूँ, पर वही बात सै ना, अक पैदा कर राखे हैं तो बसाणे तो थमनै सैं, चाहे क्यूकर बसाओ। ठीक सै, चिंता ना करै। अर आज पाछै तेरे धोरै फोन करै ना, तो तू सीधा फोन मेरे धोरै करया कर, मेरे तै ही बताया कर के चाल रहा है। मेरे तै तो सारी बात बताते कोन्या, ठीक सै ना? अर आण की कोई जरूरत कोन्या, मैं सुलटूंगी इनतै। चौधरण, तन्नै बेरा है, आगे पीछे किमे भी कोन्या, माड़ा ए रोण लाग जाएगी, मन्नै तो भाजणा पड़ै है छोरे नै, फिर भी बेटी की माँ है, बेटी की माँ ना सारी जोबड़ हो सै, रांड लुगाई, वो घर परिवार वो ना जीण देता। ये बालक म्हारी बातां नै समझते कोन्या। समझ ले तो ये बात तो ना बने। हैं? अरे चिंता ना करे तू, अर ताप चढ़ रहा है ना, तो चल डॉक्टर कै भी दिखा के ले आऊंगी। ए, लिया ना शालू बेटी। कितनी देर और बिठाई रखेगी माँ? अड़ै जाड्डे के आंगण में बिठा दिए तन्नै, कुकड़ी बंदरण हो रही है, देखिए। इलेक्शन के फार्म भरेगी या? पंचायत कट्ठी कर रखी है आज, बेरा ना के मन मारी सै। आ लेण दे उननै भी, बता दूंगी सारी बात। ले, आ गए ये भी, बता देगी भी। बैठ भाई अमित। बैठ गया माँ, के बात बरुआ होगी, क्यों कट्ठे कर रखे हैं सारा कुणबा? इसा काम करया तमनै, चोखा भगवान नै थारै छोरी ना दी, ना तो तम तो वो दुखी हो ल्यो है। बात की तो बात छोड़ो। बोल ना म्हारै माँ, बात बता दे के है। बात या है भाई, आज तै इस घर के है ना रूल बदलां हां, ठीक है। तेरा बाबू तो बेचारा खेत में कमा कमा बावला हो गया, क्यों रात नै सारी रात तो उन डांगरां नै हटावै, दुखी हो ज्या है। तो मन्नै के सोची अक इसनै थोड़े दिन आराम दे दूं मैं, यो अपणा घरां रह लेगा अर खेत नै मैं संभाल लूंगी। क्यों मेरी माँ नै तो भाई सारे काम सिखा रखे हैं, मैं तो मार ना खाऊं, मन्नै तो जमींदारी का भी आवै है। नाके बड़े करणे, डांगर हटाणे, अर वो के कह्या करै, वो नाके बड़े करणे, खाली संवारणी, सारे आवैं हैं। के बात, आज बड़ी सोची मेरे बारे में? ना इतने साल हो लिए खेत में बळद गेला काम करते नै, के बात सै? हाँ, तो जमींदारी मैं करूंगी ना। हाँ, तो बढ़िया सै, मेरा पैंडा छूट जाएगा। भाई, इस बात खातर कट्ठे करे थे के तन्नै? तेरा भी नंबर आवैगा, डट जा, झाल डाट ले, इतना ना उड्डै। फिर है ना, ये जो मैं काम करूँ ना घर का, यो सारा तू करेगा। ठीक है? दिमाग ठीक सै के? बिल्कुल, कति सही ठीक सै। जमा आज आया है यो दिमाग। इब तो पहले आ जाए ना, तो इब तो पहले नैया पार हो जाए। दूसरी बात तेरी, तू कमा कमा का हार हो गया, बहू तेरे रुपयां नै उड़ा दे है, खर्चा घणा करे है। फिर इननै एक बार न्यू भी सोची थी, अक ले हम अपने घरां चले जावां, इनका खर्चा बच जाएगा। ये मन्नै क्यूकर ना क्यूकर डांट दी। मखा कोई बात ना बेटी, अपणे आदमी है, आदमी का कह्या मान्या करै। पर जब आदमी है ना, अपणी हरकतां तै बाज ना आवै ना, तो फिर थोड़ा हाँ सोचणा पड़ै आदमी के बारे में। ये तू इतने रुपये कमावै है, ठीक सै, या सारयां नै उड़ाए दे है, घर का काम या करती ना, कुछ भी ना करती तेरी नजरां में। इब न्यू करिए, या तो बाहर काम करेगी, मतलब पैसे कमावेगी, अर तू बेटा इस आळे काम करती है। बावली हो रही के माँ तू? कौन रखेगा इस डांगरां नै? या कौन सी बात करी है? कोई क्यों ना रखेगा? अर माँ, तम भूल गए उस कंपनी नै? ब्याह तै पहले भी तो काम करा करती मैं, इब फिर एप्लीकेशन दे दूंगी। एक्सपीरियंस तो है उड़ै का काम का मन्नै। हाँ बेटी, आड़ै भी गलती मैं कर रही हूँ, अक वा नौकरी छुटवा दी, चाहे बेशक 20,000 की थी, पर कम तै कम न्यू तो था अक नौकरी लाग रही है। अर भाई, इब तू तो इसके बाटे का घर का काम करया करे, अर या तेरे बाटे की नौकरी करेगी, आप चला लेगी खर्चा, अर जब ना चलावेगी तो फिर हम सुणाण ना रहे, इसनै सुणावांगे। हमनै तो महीने में तनख्वाह चाहिए, और के चाहिए है? इस आळे सारे काम तू कर दिए। हाँ, ठीक सै, चार काम हो हैं। हाँ, हाँ। बिजली पड़ा, माफ कर दूंगा, ठीक सै, देख लूंगा किसा घर चला लेगी अभी। वो है ना, बस वो ही करने हैं। अर भाई तू, तेरी बहू सुथरी घणी है, ठीक सै, इन्नै काग चुग जाएंगे बाहर लिकड़ेगी तो। ऊं भी तू न्यू कह है, अक बाहर के तो काम मैं ना कर ल्यूंगा, या तो घर घर में रह लेगी। क्यों, सीत मांगण जाएगी तो कोई हाथ पकड़ लेगा, दूध लेण जाएगी तो कोई घूंघट ना ठा देगा इसके नै। तो या है ना, घर के भीतर ठीक सै, बाहर ना काढै इसनै। बेटी, आज पाछै ना तू कमरे के भीतर रह्या कर, बाहर की हवा भी नहीं लागणी चाहिए तेरै। तेरा गू मूत सारा मैं कमरे में ही कर दूंगी, ठीक सै? पर एक हफ्ते तईं बाहर ना लिकड़िए। तो बात ना मैं गलत लगदा हूँ, ये बात इसनै कहूँ हूँ। लुगाई का घर तै बाहर जाणा ठीक कोनी। रहण दे, घर तै बाहर जाण की तो सद भी जा, तू तो घर के आंगण में भी ना बैठण देता, जणू मन्नै आड़ै भी बेड्डे पाड़ लेंगे। कोई बात ना बेटा, जब घर के आंगण में भी ना बैठण दे इसने, मैं न्यू कहूँ कमरे तै बाहर कोनी लिकड़ै, इसके सारे काम है ना बाहर के, तू करिए, गोबर, कूड़ा, सीत ल्याणा, दूध ल्याणा, जो भी या करे है ना बाहर के। ए, बात सुण ले, बाहर जाणा बंद है तेरा, समझ गई? ठीक सै। ज्यूकर मेरा बेटा कहवै ना, न्यू करया करे। और तू भी ए। हाँ, तू हफ्ता ही कहवै है, इसका एक दिन में जी लिकड़ जाएगा भीतर, घुटन हो जाए इसका भीतर बड़ दिए तो। तो देखां तै कितना जी लिकड़ैगा। तबीयत ठीक सै तेरी? कत्ती। किसी बात करण लाग रही सै? बावली होली बाबू। सेंटर में कोनी लगता दिमाग। थारै धोरै ही एक हफ्ते का टेम है, सारयां धोरै। एक हफ्ते में हम न्यू देखांगे, अक भाई तम यो काम कर ल्योगे, अक ना कर ल्योगे, फिर आगे की आगे सोचांगे। हम भी देख लेंगे, मर्द माणसां का काम मर्द कर सकै है, अर औरत आले औरत, 2 दिन में ढीठ आ जाएगी थारी। एक बात बता दूं, मर्द माणसां आले काम औरत कर सकै है, पर औरतां आले काम है ना, मर्द माणस पे। बहम सै तेरे, काढ दिए दिमाग में तै। जिद लाओ है बाबू, अरे देख लिए, जनी ऊपरा न मुंह पाओ तो इनका, ये तो आऊंगे न्यू कड़ी कड़ी। अरे देख लो ना एक बार, दोबारी वो ये रूल, जो भाई तुमको ना रूल है, साहब, ये रूल तेरे बेटा, कंडे कंडे हांडेंगे। झील का पाणी झील में ही डट्या करै। बोल्या, नाई, मेरे बाल कोड है। बोल्या, बेटा, इब काटूंगा जो तेरा आगे आके पड़ेंगे। तो देख लेंगे, आगे के आगे देख लेंगे। रुपया चलो भाई, लागा। मैं खेत में जाया हूँ, ठीक है? माँ, अरे माँ, मैं कंपनी में बात कर आऊँ। हाँ। मैं भीतर जाके बैठ जाऊँ, हैं? हाँ, चल। मन्नै चाय पाणी पुछवा दियो, क्या? हाँ, ठीक है, पुछवा देंगे। सुन, सब्जी धरी है रसोई में, रोटी बणा लियो, और बाकी जो तुमने दिखा ना, वो सारा कर लियो। जो कर 6 बजे उठ के और 8 बजे तक काम निबेड़ देंगे हम। और फिर सांझ सवा सारे बना दे, फिर के आंगा लागे सै। कस्सी की धरी है, घेर में धरी है के? मेरा तो जब पाटे जब कस्सी लेकर खेत में जाएगी। चिंता ही ना है, इनका बस की कोई नहीं। हाँ। कर लेण दे ना अपने मन की। कस्सी मारेगी ना, पसीना आओगा, जिद बेरा पटेगा। कस्सी मारेगा कौन और किस पर लगेगा कस्सी, न्यू उठ जाएगी। अरे मन्नै तो यो चंभाव माया खेती पूछा, वो बहुत बड़ी बात है। हाँ। घर के चौधरी तो घर के रहोगे। बता, के जोर पड़े डांगरां करण में? बेरा जब पट्टे जब खेत में जाएगी। हटिए। राह बता हट लेगी। गाद और जाओ। देख लिया तेरा ढंग। तू तो मार सके सै, तोड़ देगी दही ने। ले। आजा। मर भूखी तू। खा ले। खा ले। क्या हो रहा है? तमने भी उसके हाथ का भाव सै। मरो भूखे। अर जब सांझ नै दूध नहीं दिया ना, फिर तेरा मैं बताऊंगा, समझ गई? खाती हो तो खा ले, ना पड़ी रह। आजा, तन्ने भी खोल लूंगा। उरे ना आजा। अरे फोड़ दिया। ओए होए। बस, बस। अरे। घेरेगा, फोड़ेगा मत। हट ले, हट ले। मेरे बस की को रहा काम तै। तोड़ दिया पाका सूती नाल। मार दी दुलत्ती। के बिगाड़ा मन्ने तेरा? अरे, करड़ा ही काम हो गया भाई। माँ की बुद्धि भी बेरा नी के घास चरण चली गई। ये रड़क तो लिकड़ेगी ना, बनाऊं तो प्रधानमंत्री में। चार काम से रोना पड़ रहा है। कोई ना, पट जागा बेरा धीरे धीरे। क्यों किया हो गया? पथड़ा काम है तो। वाह, इनू नहीं, इनू कौन सेटिंग बैठा? उतरी कोई ऊपर डर, ए। फुके बांस हंडा की मत पकड़ दो, ऊपर क्या? हो, दिल क्या सुसरा तेरा। मैं के गेरूं, पानी गेरूं, के गेरूं? ये तो नुए हो गया उधर का। पानी चून पड़ रहा दिया। अरे रोटी, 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 रोटी। रोटी होगी, एक डोसी का पाड़ होगी। यो के हो गया? ठीक से खा लेंगे आप, मन ने के कह मैं इसी आई पौनी बता। और शुरू शुरू में तो हो एक हफ्ता है जी, जमाल कर कर गैस बंद होगी बे हमारी सासू की। 4 किलो दूध दे, 2 किलो खंडा दिया। गाल और बकेगी, देखेगी तो माँ। ये देख, देख, सुसरा ने कर लिया काम, बेसुरा किते का। सुनाण में पहले गांठ कोन घाल दी। अच्छा फंसाया मैं तो, एक के करूं भाई, बस की किमे सै नहीं। सारे तो हाथ डांस दिए गोबर में, बिरानी कुकर का लड़ दे रांड। इस तै तो लिकड़दा भी कोनी भाई, जमा जुल्म हो गया, हाथ ते फूकना पड़ेगा तो भाई। तेरी भली हो जा रे, कुकर का हल्ला कर दिया रे इसने रे। जुल्म कर दिया भाई, जमा नाश पीट दिया, के करूं? कोई देखा तो नहीं सारा, गाल में कोई शायद नहीं खड़ा, कोई कोन दिखदा। तो किसी ने देख लिया ना, माटी पिट जाई कदी भाई, नाश हो जाएगा कदी। खैंच के गिरा हूँ। एकदम जच जिया ने। अरे, अरे, ओ हो, मुंह ना घुमावे, दिख गया। हाँ, हरामी ते। आज ये दिन आ गए रे। अरे, गोबर का तो हला टेक के सर पे, आज जाण लाग रे तो बड़ा ये का नहीं। भाभी कड़े है? क्यों भाई, भाभी का तन्ने के करना है? और घर का काम करण में किसने शर्म मानी भाई? मैं तो मानता कोनी। हाँ भाई, ना मानता होगा, लेकिन है ना, ये काम अच्छे ना लाग्या करें। ये लुगाइयां के काम लुगाइयां ने अच्छे लाग्या करें। लुगाइयां के थाप राखी है, गोबर लुगाइयां गेर के आवेंगे। हारी बीमारी में माणस भी गेर आया करे। ओ, किमे ना हारी बीमारी, मैंने सवेरे देखी थी। भाभी जाऊं सी जमा हट्टी कट्टी। तन्ने बड़ी निगार ली वा, हैं? अरे भाई, हर बरगे की सीधी सी हो रही है, ज्यादा तो भीतर पड़ी है वा, हैं? अरे तू सीधी सीधी कोनी कहंदा, सात आले भीतर रोक राखी है। और असल में तो भाई चीज सै भाई लकोण की रे। भाई। लाशी लेण आई थी जब देखी थी भाई, अमित भाभी सुथरी है, वाकई में सुथरी है भाई। सुथरी ले राखी है भाई, हैं? अब तो सुथरी। ठीक सै। थारे बरग्यां का हो ना, तो कहण जोगे अच्छे लगो। थारा हो, तो तम भीतर लको। म्हारे तो सै भाई लकोण आली, ठीक सै। ना, चपला हो क्या तो है, जी तो तेरा भी दुख पा रहा, मन्ने बेरा का बोझ मरदा होगा गेरा। हाँ, मेरी आदत भी ना लुगाई आला। अगर न्यू खड़े आके सर पर बोझ और बात करे जांगा, गेरा ने तो छेड़ दी और भी ले जाना है। गेरा। अरे ये काम लुगाइयां के अच्छे लाग्या करें, माणसां के नहीं। अरे अम्बो, ये टोट मारने छोड़ दो, थारे तै किमे करना बस की सै कोनी, और किसे ने करण ना दो, नंगड़ सुसरा। आगे। आ गया। के काम करके आए हो? गोबर गेर के आया हूँ, और के करके आऊँ था? नहा आया? पागल हो रही के? खत्म हो गया काम, थोड़ा पड़ा ही हुआ। तो बेसुरा आदमी, इतना तो बेरा होगा, गोबर बुहारी का काम करे पाछे नहाया करे। नहा धो के तो रसोई में जाता होगा और काम नहा धो के तो निपटा होगा। और काम के रह गया, न्यू बता दे, और काम तो घर का तो कर दी होगी। घर का कौन सा काम करूं मैं? रोटी टुका तो बनाओगी ना, बता दे भगवान। चूल्हा है ना आंगण में धरया है, तो मन्ने छत्ता पर खामखा कोई लंगवाड़ा देख लेगा, टोक लाग जाएगी, घणी सुथरी हूँ ना मैं, तो मन्ने कोई देख नहीं पावे, इसलिए रोटी भी आपने बनानी पड़ेगी। अच्छी तो करूँ फिर। क्यों मुंह बना रहा है? मैं मुंह के बनाऊं था, वो गोबर गेरण गया था। और वो इसे फेट गया राह में। अच्छा, फिर कितनी सुथरी बात हुई उसके ला? टोंट ना मारा मेरे पे, सारा बेरा तन्ने, किसी एक बात हुई और किसी ना हुई। फिर मन्ने तो बेरा ही है, और पहला भी बेरा था, तन्ने तो ना बेरा था, तेरे ते बेरा पड़वाना था, वो तन्ने बेरा लागण लाग रहा है इब। फिर भी बता नी के बोल्या? देख के मजे लेण लाग रही है लुगाई, घणे मजे आ सुन के। बता तो सही। अरे के बताऊं, टोंट मारो भीतरे डाले। मैं तो बोली मारण रहा था, भाभी कड़े लको राखी है, कित चली गई, क्यों ना आई गोबर गेरण, लाशी लेण ना आंदी। एक तो बात है, देख, लुगाई अगर घर ते बाहर पां टेक देवे, 1 घंटे की कह के ना 1.25 घंटे में भी आ जा ना, तो माणस हो गए, घर के और मेंबर हो गए, नू करेंगे, 1 घंटे कह के गई थी, 15 मिनट, बेरा ना कित के करया है। और माणस 2 दिन की कह के ना 2 महीने में आवेंगे, कोई उन तै नू पूछणिया कोन्या, तो कित जा रहा था, तने के करया, किसकी गेला था, क्यों गया, है ना? पर इब काम खातर भी जावे लुगाई तो भी घाटा, और माणस बेफिजूली में भी जावे तो भी फायदा। तने बेरा है यार, माणसां का। मन्ने सबका बेरा है। आदमी गोबर गाबर करता दिखेगा, लुगाई वाले काम करता दिखेगा, तो मारा है बोली। बोली लुगाइयां में भी लागे है। पहले तो अपने गाल तै बच के चालेगी, आड़े टोंट मारेंगे, आगे गाम तै बच के चालेगी। अब फिर घर आने का मौका मिले, इतने थारे कैसे त्यार पावे हैं। खुद का धणी भी बोली मारे है लुगाइयां पे तै, तेरी तो जरा सी लागे है। जब ए नू कह देगा, यार बनाण गई थी, बना आई। शर्म करनी चाहिए तने। घणा ज्ञान ना देवे मन्ने, तेरा गोबर गेरणा था ना, वो मैं गेरया। इब तो घणी जुबान लड़ावे मेरे ते। ना, मन्ने क्यां तै जुबान मारनी है, जा खड़ा हो ले, सब तै पहले तो नहा ले और फिर पूजा कर दिए, उसके बाद रोटी बना दिए, जा। तू एक काम कर दे ना। हाँ। चाह तो प्या दे कम से कम यार। चूल्हा आंगण में है, चाह चूल्हे पे बनेगी। तो आंगण में मैं जा ना सकती। So sorry. ठीक सै, तेरा तो काम चाल गया सॉरी कहण तै। चा पर नू करियो, मन्ने जरूर प्या दियो रोटी खाण तै पहला। आपने बेरा ना मन्ने आदत है। अरे, अरे मर गया। हो हो हो, ले शाणा, खोल आई, नाके बड़े कर आई, ट्यूबवेल चला आई। अरे, के हो गया? अच्छा, छोड़ इसने, न्यू कर, ताता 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 पाणी घाल दे। और बढ़िया रोटी सब्जी, हलवा बना लिए माड़ा आज तो। सारी देही टूट गई कती जमा। क्यों, कई दिन में कसी ठाई है ना, पहला कदे पीहर में करया करती। इब घणे दिन में काम शुरू करया है, तो देख गात तो दुखै है। माड़ा सा ताता ताता हलवा और बेसन का बना लिए, घी जाण दिए ऊपर का। शर्म तो नहीं आती होगी? एक आधा काम और बता दे। तने दिखता नहीं पां का के हाल हो रहा सै? चोट लाग गई। क्यों, के लग गया? वा तेरी मुनिया, बछिया, वा कूद गई पां के ऊपर है। ओहो, मेरा दिन में तो बेरा नहीं पांच बै काटा है, सात बै काटा है। धार काढूं जब पायां पर चढ़ जा है, छानी बेऊं जब पायां पर चढ़ जा है। या किमे ना चोट चाट, इसी इसी तो मेरा रोज लागती रह है। और अच्छा न्यू करिए, साग बना लिया कि ना बनाया यार? इब ना बनाया है। फिर कड़ै तू रोटी घाल ला था, इब मन्ने दोबारा जाणा है खेत में, इतनी भी अक्कल कोन्या के, हैं? अरे। घर में रह है, किमे काम करे है, थोड़ा बहुत सरका लिया करे, किमे ना होता। सारे काम करके चल्या था घर तै, झाड़ू मार दी थी, मखा चल डांगरां संभाल आऊं हूँ, उन्हें नीर आऊं हूँ, सैनी गेर आऊं सूं, पर सारे डांगर तने अपने हिस्से बना रखे सै। सैनी गेरण जाऊं था, मेरे कल छींक पै आण लाग रहे थे, मेरे बस की कोन्या वो काम। अरे कम से कम मेरे बस की ना रोटी राटी बना। बात सुन ले, एक हफ्ता सूखा रखी है, सारा खेत का करूंगी कती जमा जड़ पाड़, पर है ना घर का काम होना चाहिए, यो बहाने नहीं चलेंगे। अक इब ती रोटी नहीं पुआ, चाहे पां कै लागो गोली, ठीक है, पां है एक ओड़ नै और काम है एक ओड़ नै, सारा ओड़ दे ही ले रहा तेरे पे, इब ती काम नहीं होया है। सारा दिन करे के है, न्यू बता, चार काम सै घर के, हैं? पोछा, झाड़ू, रोटी टूका, इस तै न्यारा कोई काम नहीं है। ले, बीच में मैं बीच के डांगरां ने संभाल्या हुआ, घणा ना है, जब करण पै आवै तो। किस जन्म का बदला लेने लाग रही है तू मेरे तै, हैं? मेरे हाथां तू रोटी खाओगी? देख, बदला नहीं लेती मैं कती, सिर्फ काम करां हाँ, तू मेरा काम करे है और मैं तेरा करा हूँ। दुखै तो मेरा भी गात बहुत है, मैं तो तने न्यू कती नहीं कहूँ अक इब उल्टी खेत में नहीं जाऊंगी, जाऊंगी, रोटी खाते बाद जाऊंगी। क्यों, पानी खोल रख्या ना, कदे और किसे के मन टूटी जा, खामखा गाल खाण का काम हो जा। जब किसे के ऊपर हारी बीमारी पड़ जाए ना, तो धणी बीर एक दूसरे ने संभाल्या करे। तेरे याद कोन्या, 10 दिन तेरे मोती झारा हो गया था, सारा काम मन्ने करया था भाज भाज के। अरे चोट लाग रही सै, कर ले तू भी। देख शाणा, तेरे याद है ना, 15 दिन पहले तेरा एक्सीडेंट होया था, और जब मन्ने तू खाट में तै ना उठण दिया था, जब घर का भी संभाला था, खेत का भी संभाला था, डांगरां का भी संभाला था, सारा मन्ने संभाला था, तो इतना तो चलता रहे है। तू मेरा काम संभाल ले है, मैं तेरा संभाल लूं, ठाली तो नहीं बैठी ना। इब देख, इब बांट रखे हैं काम, और जिसका काम उसी को साजे। इब तेरा है रसोई का काम, तो तू साइड देसी ने मेरे ती रोटी पो ल्या, मन्ने देख दोबारा खेत में जाणा है, खामखा डांगर बढ़ जाएंगे ना, सारी खेती का नाश बिठा जाएंगे। फिर नहाणा भी होगा तने, कह दे पानी भी ताता धर दे बाथरूम में। तो वो तो आंते कहूँ थी, जब मिल जाता तो नहा के रोटी खा लेती। इब नहाण का तो कड़ै है, तने पानी ताता करया कोन्या रख्या, तू रोटी रोटी खुआ दे दो, मैं तो न्यू की न्यू चली जाऊंगी। तेरे जमा भी उलगत नहीं आती रे। क्यां की उलगत, क्यां की? अच्छा। अरे पां ए तो धर रख्या बाछड़ी ने। अरे 2 किलो की बाछड़ी है वा, घणी भारी कोन्या, अगले तेरा भैंस ने पां धर कर अरड़ दिया। जा, खड़े हो, तौला हो। दर्द हो रहा है, मान जा। गोली ले लिए एक, फ्रिज पर धरी है, पत्ता धरया है पेन किलर। एक गोली लेकर मैं तो सारे दिन न्यू चाली जाऊं, किते दर्द हो ना, और ठा के एक गोली ले ल्यूं और भाज ल्यूं फेर काम करण ताईं। बता, घर के काम का के करणा हो है शाणा? तू तो वो काम का दुखी हो रहा है, हैं? और इतनी बड्डी देह लेकर तो मैं फोड़ दूं पाड़ ने, देख ले। हाय हाय, स्वाद तो न्यू आ रहे हैं। हेमलता, कुछ नहीं खेत में, अने दो कस्सी मारी, ठा के खाट पर लोट गई। अपना जी सा आया झोपड़ी में, के नींद आई है रात ने। अरे भगवान की दया तै कोई डांगर भी ना बड़या। आज तो सारा दिन घुल गया। मैं सोची थी, मैं घंटे भर में डॉक्यूमेंट सबमिट करके उल्टी आ लूंगी। सुणै है के? मखा कित बड़ रहा है? अम्बा। उड़ै के आ रहा है? लिकड़ ले रे। काम लाग रहा हूँ, बता। रोटी ल्या दे, भूख लाग रही है, सवेरे की भूखी पाणी निकल रही। नू भी देख लिया कर, बाहर कोई बोल रहा है। हाँ। हाँ, मन्ने बड़ा जिला तोड़ दिया तने। ले रोटी। दे दे तावला। ना, रोटी ना बनेगी, रोटी ना बनेगी, ले। अरे बेलखणा माणस, पाणी गिलास तो ल्या देंदा, ठूस। के तरीका है बोलण का? खाणी हो खा ले, नहीं उल्टी दे मेरी। एक बात बताऊं के, ऑफिस में गई थी, एचआर वो है पुराणिया, जाणदे पिछाण गया। अर जो वा 20,000 की नौकरी थी ना, इब तो मन्ने 35 में मिली है। नौकरी मिलण में अर काम करण में घणा ए फर्क हो है। दो दिन काम करेगी ना ऑफिस में, आंख पीली हो जाएंगी। जड़ै 2 साल काम कर आई थी, उड़ै 2 दिन में के बिगड़ जाएगा मेरा? 20,000 के 35,000 नुए ना देंदे, काम लेंगे पूरा पूरा, ठीक है, चक्करां मत। एक्सपीरियंस था मन्ने, ठीक सै, अगले नै काम की कदर है मेरे की। एक्सपीरियंस के ना के डांडा तेरा। यू के है? रोटी। या रोटी है? क्यों, के हो रहा इसका? अरे नू तो बता, इसमें छोड़ के राख्या होण नै। अरे ठीक। फूक के तने इसका मैं देखिए। अरे ठीक सै फिर खा ले, इसी बनाणी आई मन्ने, बना दी, खा ली। क्यां तै कोनी तन्ने बनाणी, तेरी जबान तो बड़ी चलाणी आवे है, तन्ने रोटी बनाणी ना आती। हाँ तो मन्ने कौन सी रोटी बनाई है सदा, ये इसी बनाणी आवे थी, बना दी। जब मैं नौकरी कर सकूं, तेरे बराबर कमाई करूंगी, तो मेरे बराबर काम भी देना पड़ेगा तन्ने। हाँ तो काम करण लग रहा रे। यो के काम करेगा? डांगर हूँ मैं? खाणी है तो खा ले, घणी बकवास तो करे ना, ठीक सै। माड़ी जल रही यार, ये बकवास करने। ऊंचा मत बोलो, सारा दिन घरां ठाली रहा है, दो काम करके पूरा दिन सोया है, फालतू नहीं बोलेगा। हाँ, सारा दिन ठीक सै, सारा दिन उड़ै बैठ के आई हूँ, तोड़ के ऑफिस में। दे, सारा दिन ठाली, सारा काम करया सै, ए टू जेड। पर मेरे घर में तो काम है कोनी, दो काम ना छोड़ के तन्ने कौन सा कर लिया? बहन दे, बतेरा काम हो जाए, बकवास करने की जरूरत ना। मेरे को कदे नू खसिया लांदी हो, खाणी हो तो खा ले। ये किसा रंग की सब्जी बना रखी नू, कितनी हल्दी ठोक रखी है। तो कढ़ी तो पीली होया करे, हल्दी नहीं गेरूं। क्या है यो? इतना नमक है? घणी बकवास करने की जरूरत ना सै। एक तो तम पहले थोड़ा नमक गेरया करते सब्जी, मन्ने तो मेरे हिसाब तै गेरया फालतू। के यो? तेरा दिमाग खराब है रे, नू पकड़ रखो थाली ने। तन्ने पूछूं हूँ, तेरा दिमाग खराब है, हैं? सारा दिन में तेरा दो काम करे हैं, अर वा भी या रोटी अर वो जहर बरगा साग, अकल कोनी जमा भी। दो काम कोनी, घणे काम है छोटे मोटे, ठीक है, जो काम तू भी ना करे, काम भी मन्ने करे है। एक मिनट, देख कूड़ा में कूड़ा, इन्ना वा देख कुकर झाड़ू पड़ी है, ये काम करे तने? घणी नुकर चुकर ना काटे एक तो, ठीक सै। अच्छा, मैं नुकर चुकर काटू हूँ? डट तू, तू डट। ले खा, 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 फेंके क्यों है? बावली है के? लुगाई सै लुगाई बन के रह, के हो? बात जिम्मेदारी की हो है, ठीक सै? और फिलहाल घर के काम की जिम्मेदारी तेरी है, ऊंचा मत ना बोले। जिम्मेदारी कुत्ते भी ना खाए, ने सूंघ के जांगे। जिम्मेदारी मैं अपनी बखूबी निभाण लाग रहा हूँ, आगी बात समझ? या, फिर खाए क्यों कोनी? तन्ने खाणी या है के? इसी हम बनानी। सीखनी पड़ेंगी, ऊंचा मत कूदे। मैं ना तने पानी का गिलास में भी अगर कोई तिनका पड़ जांदा ना, तो तू मेरा सर पर नाचा करता। आज तू टूक बाल के लिए आया। दिमाग खराब करने की जरूरत ना है, कदे तू नू सोचती है, माँ ने कह दी तो बस इबे वो करेगी। गिलास से गिलास ला दे बोल बोला, और नमक गेर के खुआ दे इतना टूक तो। तेरा बस का नहीं किम्मा। तेरा बाप का नौकर कोनी, खड़ी होके लिया। मैं तेरा बाप की नौकर थी? खड़ा हो ले, करना पड़ेगा। और गिलास धो के लाइए। जोर आ गया इसने, लुगाई के काम करे हैं, थोड़ी कमी होण दे, नड़ तो मशीन सै, उस पर गलती नहीं हो सकती। डट जा तू, एक महीना में ब्याह नहीं जा तो मैंने बता दिए। बाबू। हाँ रे। खड़ा हो ले। देख के। देख लिया मन्ने, बस सब किमे देख रखा है, तू देख ले म्हारे कानी, जमा जीना हराम कर दिया तन्ने तो। इसी माँ की बात माननी है बाबू, भगवान कसम, तू तो मरे मरा गया, हमने और ले डूब्या। जीना हराम तो तमने कर रखा है। आजा भाई तू भी। बालक बड्डे हो जा, जब माँ बाप रे सुख होया करे, अर तमने कती शर्म नहीं आती, बाबू काम कर लाग्या रहे, अर दोनों भाई के परे नांडते रहो सो। तो खू गया, इब तो कती दुख आ गया। बूझ ले, जणु तो हम तो ना शायद पसवा हाँ। इतनी भूंडी बिरान माटी हो रही, बाबू बस बूझ ना, रोना बता दियोड़ी। अर मेरी ना हो रही खराब माटी, मैं तो मौज ले रहा हूँ सुन। क्यों बाबू, ये बैंगन के बीज भी तेरे बोए उड़े हैं, जब तन्ने कहा था, अब तेरी माँ किम्मे काम कोन करती। पट गया बेरा। ठीक है बाबू, यो, ये सारी स्थिति तेरी हो रही है। हाँ, कती सही कहण लाग रहा है। ये घर में एक गलत माणस मैं ही हूँ, बाकी सारे ठीक सै। एकली मेरी कमी है भाई, खोटे तमने भी खोद रखे सै। तो बाबू, माँ ने वो एप्लीकेशन लाई थी ना, उसमें मोहर भी तन्ने मारी थी। हाँ, ठीक से काम मैं कर दे, बंटवारा कर लेंगे आप। अच्छा, राजी तब ना हो रहे थे, अक बहुत बढ़िया काम हो गया तो। हम कड़ै राजी, मैं तो अच्छा ड्यूटी पर जाया करता, तड़के ही सांझ नै आया करता, किमे काम ना था, उड़ै बैठ के ना था, महीना वाले दिन तनखा लिया करता। तू नू बोला ना, लुगाई का काम 5 मिनट में कर दूं मैं, यो कर दूं मैं, वो कर दूं। बाबू, भगवान का जीना हराम कर दिया था। सारे रास्ते मेरे ही बंद हो रहे सै। खेत में जाया करता, दो जणा तै मिल्या करता, पोली में ताश खेल्या करता बैठ के, पर इब सारे काम घर बैठ्या रहो बस, डांगरां संभाले रहो और रोटी पोए जाओ और इन्हें खवाए जाओ। बाबू, गोबर गेर के इसी दुर्गति हो रही है, गाम में टोंट न्यारे मारण ने गाल में जा जब। ठीक सै, अर लतड़्या मत अर मेरे मत, इतनी भुंडी खरांद मारै है गोबर की, समझ में ना आंदी। आवेगी भाई, आवेगी। अर असल में बाबू यो की हिसाब बोलण लाग रहा फालतू, इसी तिसी तो इसकी हो रही है। आपके बन्नो ने जिब तो बोलण कोन दिया करता, बाहर कोन लिकड़न दिया करता, इस्से वजह तै इसकी सासू आई इस घर में। अर इसकी सासू आई जिद्दे माँ ने एप्लीकेशन लाई है, गलती तो सारी इसकी है, उन पलक में देखी जा तो। अपनी कमी के दिखे रे किसे ने? हाँ, मेरी तो बहुत सुथरी बहू सै, मैं तो कोई काम ना करण दूं, कदे कोई हाथ पकड़ ले, कदे कोई छेड़ ले। अरे, 25 साल हो ले मेरे ब्याह ने, अर तेरी माँ नहीं दिखती किसी थी, पर कदे मैंने उसके ऊपर कोई बंदिश ना राखी, हमेशा खुली छोड़ी वा। बाबू, यो तो मन्ने बेरा था, यो भांडा मेरे सिर फूटना है, और वो तमने फोड़ दिया। फिर सच्चा फोड़्या है, कौन सा झूठा फोड़्या है? अरे बहू तो सब कावै है, तेरे किमे न्यारी न दीदी आई थी। इसने एकले ने क्यों कहण लाग रहा है? घमंड तो तू भी करया करता नौकरी का, अक कितने रुपये ले आऊं कमा के, ई भुगत। बाबू, कोई चोर चोरी करके नू ना कहवै अक हाँ मन्ने चोरी करी है। ओ भाई, दोनों एक दूसरे के ऊपर अलम धरी किमे ना हो बाबू, इस चीज का किमे न किमे समाधान तो करना ही पड़ेगा। नू के काम चालै है, कसूते दुख पा रहा है, अपना तो होंदा कोनी भाई काम, सीधी सी बात ही सही है। समाधान तो लिकड़ रहा सै, तेरी माँ ने बहुत अच्छी ढाल जाणू सूं, इतने साल हो लिए उसने आज तक मेरी कोई बात मानी है कोन्या। तो भाई, ये बाबू की तो आसंग रही कोन्या, जो मेरे बाटे का काम सै ना, उन्हें भी तम संभाल लो। किसी बात करै बाबू, हम इन्हें डांगरां ने बिगाड़ने हो रहे हैं, मेरे काम छोड़े हांडूं मैं तो। न्यू कह, मेरे बाटा का काम और कर दियो। बावला हो रह गया बाबू, समाधान काढण की कही है, दूणा असमंजस में ना गेर हमने, दूणा काल ना करे। मेरी जिंदगी के ले रहे हैं 10-15 साल, मैं तो हाथ जोड़ के मांग लूंगा माफी, मेरा तो चाल जाए काम। तम दोनों भाई देख लो, थारा के बनेगी। और बाबू देखना, इबकाल तो माँ ने करी थी पंचायत, इबकाल तू कर ले कट्ठे। ठीक है बाबू, कर ले कट्ठे सारे ने, सारे जने कट्ठे माफी मांग लेंगे, जै मान जां तो तीनों जनी। या बात कती एक नंबर की बताई तने, मैं तो कूणियां ती जोड़ लूंगा हाथ और टेक दूंगा गोडे। मन्ने बेरा सै, मेरी हेमलता मन्ने माफ कर देगी। इब तम अपना विचार देख लियो। बाबू, जब तू गोडे टेकेगा, हम तो पसर जावां सीधे। कर दे माफ। नाक भी रगड़न ने तैयार सूं, मन्ने लचकीर काट दूंगा, जब कुकरे पांडा छोड़ दे तो भगवान कसम बाबू। बस ते कर लो कट्ठे सारे ने। हम के करां, तू कर। नहीं भाई। पता बडेरा माणस है बाबू। हाँ, मौजूद आदमी तो तू। ठीक सै कहूँ हूँ, ये तो रोटी खा के बिरानी कित लिकड़ रही सै, आण दे सामने। के ताशा बैठी है, देख ले बाबू, आड़े पाओगी दिन किते। भाई, कोई भरोसा नहीं। अच्छा, बाबू देखेगा, चालन की पादर से पान तोड़वाया, हांडण लाग रहा पहले। अच्छा, वैसे नहीं संभालना जावे है, डर है भाई। अरे, साचे में ताशा बैठी होगी तेरे। अरे डट जा रो, वो तो अमीन बात छोड़ो भाई, जो काम सै उस काम पे ध्यान दे लो तम। कड़े रह गया, लिया ना चा की घूंट? कोन मिली के चा? ए बेबे, आज का तो दिन ही खराब है, इसे तो दिन में टूक मिले री इसी चा। चा ना भेजी आज। अरे। हमने पी ली। उए बाबत मैं खड़ी हूँ, चा ए कोन दी मेरे ती। सांझ की रोटियां का टाइम हो लिया, चा नहीं मिली। के है? खड़ा हो। ए, खड़ा हो। अरे, गेरेगा के मन्ने? खड़ा हो। मैं तेरी काली गऊ, मन्ने माफ कर दे। अरे याद कोन्या के तन्ने मेरे ने सात फेरे लिए थे। अरे तू मेरे गैल इतना जुल्म करेगी। देख, मैं तेरे गैल है ना, इब जिंदगी के 20-25 साल जीना चाहूँ हूँ, पर जै यो ढंग रह्या ना, भगवान की सूं, साल भर पकड़ना मुश्किल हो जाएगा, हेमलता। मन्ने माफ कर दे ब्याणी, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, आगे पाछे तन्ने कदे किमे नहीं कहूंगा। तन्ने जितना खर्चा करना तू करिए, मैं कमाऊंगा तू उड़ाइए। अरे लक्ष्मी वर्गी बीरबानी है तू तो, मैं हाथ जोड़, मन्ने माफ कर दे। स्याणी, मन्ने भी तू माफ कर दे, कदे भी तेरे पर रोक टोक कोनी करूँ, कित्ते आइए कित्ते जाइए, आज पाछे कदे भी शक कोनी करूँ, मन्ने माफ कर दे तू, कूणियां ती हाथ जोड़ूं। के बात होगी? काल हो गया के काम करता? अरे मैं सारा खेत का संगवाण लाग रही हूँ, चिंता ना करे तू। तेरा तो बस घर घर का है भाई, यो ही करना दो चार काम। इब और क्यों शर्मिंदा करण लाग रही सै? आज मन्ने बेरा पाट गी अक भगवान ने जिसके हिस्से में जो काम दे रख्या है ना, उसने वो ही करना चाहिए। आदमी का काम सै घर के बाहर तै कमा के ल्याणा, अर घरआली का काम वो है घर ने संभालना। आज या बात कती समझ में आ रही सै। इसका मतलब है तन्ने हाथ ठा दिए, अक मेरे पर घर का काम कोनी बने। स्याणा, तन्ने एक बात बता दूं, लुगाई है ना, वा इसी जात है, अक वा घर का भी काम कर लेगी अर मर्द गेल्यां खेत का भी करवा सके है। लेकिन है ना, आदमी ने पाँव उतने मारने चाहिए जितनी जरूरत हो। कदे भी मर्द है ना, लुगाई कोनी बन सकता। या बात कती सही कहवै सै। घर नै तो लुगाई ए संभाल सकै सै। हाँ। स्याणी, मेरे भी समझ में आगी। बाबू बाबू कोनी, म्हारे तीनों के समझ में आ री सै। देख, तन्ने जो करणा है ना, तू करिए। तन्ने कितना ही खर्चा करणा हो, कितना ही किम्मे करणा हो, मैं कमा के ल्याया करूंगा। बस तू मन्ने माफ कर दे, मेरे समझ में सारी चीज आगी। अगर लुगाइयां नै घर नै भतेरा काम हो जाए, भाई ये छोटे मोटे काम दिखैं कोनी, मर्द माणस नू सोचै हैं, के काम करें, चार काम करें हैं। पहली बात तो देख, मेरी बात सुन, ये हाथ नीचे कर ले। और दूसरी बात या है, चल ठीक है, तन्ने अपनी गलती का एहसास हो गया, अक तन्ने मेरे साथ गलत व्यवहार करया, बहुत बढ़िया बात है। या चीज है ना, आगे अपना रिश्ता नै और मजबूत करेगी। पर रही बात नौकरी की, देख, नौकरी तो मैं छोड़ूं कोनी। हाँ, ना, ना छोड़िए तू नौकरी, तू नौकरी कर लिए, तेरा जी करै तू वो कर लिए, बस यो घर का काम निपटा लिए मेरा। आधा आधा। हाँ, मिल बांट के कर लिया करां, थोड़ा बहुत मैं हाथ बंटवा दिया करूंगा तेरा, पर सारा काम स्याणी मेरे बस की कोनी। आपका क्या इरादा है, गोबर गेर के आओगे? गोबर स्याणी तेरे गेल्लां चाल पड़्या करूंगा, एक तसला तू, एक तसला मैं। अर तेरे प्रति कोई पेट पाप कोनी, कित आ अर कित जा। ठीक सै, गोबर तो मैं आपे गेर आया करूंगी, बस अपने मन नै साफ कर ले तू। मन तो कती धो ए दिया। शालू बेटी, घर का कती उधमस उतर रह्या है। हमने एक जोटा तो पहला घर संगवाण में लागेगा। सच्ची माँ, एक दिन में इतनी बिरान माटी कर दी ना तो। और सब तै पहले तो भाई, मैं भूख लाग रही है, सुथरी सी रोटी बना के खावांगे। ठीक सै। अरे तू बता, इब अपणा घरां जाके लड़ाई तो नहीं मचाओगे? घरां जाणा है क्यां नै सै माँ, इब कोई किते कोनी, आड़े रहां भाई, सीर मरे। तो साझे में रह लेंगे माँ। ठीक सै, तो तेरी माँ धोरै फोन करके बता दिए, न्यू कह मैं सही हूँ। ठीक सै। आ जाओ फिर। हाँ, बना साचे में माफ कर दिए। अरे ओ बाबा, माफ कर दिया, अपणे खेत नै संभाल ले, बाकी मन्ने सुथरी तरियां संभाल राख्या है। भूख लाग रही, बना दे, हमने भूख लाग रही। अच्छा बनावां, हाँ।